जोहार। बड़का गौरव के बात है, मोर साथ में ऐसे शख्सियत है छत्तीसगढ़ी सिनेमा के, जेकर बारे में मैं कुछ कहूँ तो सूरज ला दिया दिखाए के बराबर होही। 200-250 फिल्मों में आप मन अभिनय करे हो। एकर अलावा दादा साहब फाल्के मुंबई में आप ला पुरस्कृत मिलिस हे। अभी एक लीगल अवेयरनेस में हर साल ओला कोई ना कोई पुरस्कार मिलथे। नोनी के भी पुरस्कार ओला लीगल अवेयरनेस पे सर्वश्रेष्ठ फिल्म के मिलिस हे। बहुत अतका है कि छालीवुड में अगर कहे डॉक्टर अजय शाह है, छालीवुड बराबर अजय शाह है, तो कोई अतिशयोक्ति नहीं होही। डॉक्टर साहब, आप मन के स्वागत है। अभी का लगथे कि छत्तीसगढ़ी सिनेमा के दशा दिशा के बारे में आप मन का कहू? दशा और दिशा दोनों बहुत ही सुघर हवे, बिल्कुल ठीक हवे। का होइस कि कोरोना काल होइस ना, तो दशा और दिशा थोड़े बिगड़ गे, लेकिन सिर्फ छत्तीसगढ़ी सिनेमा के थोड़ी बिगड़े, वो तो बॉलीवुड, हॉलीवुड, पूरे दुनिया के बिगड़ गे। कोरोना कोनो ला नहीं छोड़िस, तो कहीं कोई प्रॉब्लम नहीं है। अब जैसे जैसे टाइम आवत है और कोरोना पे लगाम लग गे है, तो और टीकाकरण सब ला हो गे है, कोरोना ठंडा पड़ गे है, तो अभी तो बहुत काम होवत है और तेजी से काम होवत है। और मैं आप मन ला बता दूं कि चाहे आप कतका ओटीटी प्लेटफॉर्म ले आओ, चाहे आप कतका यूट्यूब ले आओ, कतका मोबाइल फिल्म ले आओ, जो मजा बड़े पर्दे में परिवार के साथ टॉकीज में जाके देखे के हवे ना, वो कहीं नहीं है। अगर तोला 2, 2.5, 3 घंटा टाइम खराब करना है तो मोबाइल में मत कर, परिवार के साथ जा, बढ़िया एकाग्र चित्त होके फिल्म देख टॉकीज में। तो मोला बहुत उम्मीद है कि बहुते जल्दी सब दर्शक मन अब वापस आही, काबर कि गवर्नमेंट अब खुली छूट दे दे सिनेमा हॉल खोले के। तो कैसे लगथे कि अभी सिनेमा हॉल छत्तीसगढ़ में तो बहुत कम हो जात हैं, सिंगल स्क्रीन थिएटर तो बंद होने के कगार पे खड़े हैं और लगथे कि आने वाले समय में कि ये बंद हो जाही, मल्टीप्लेक्स ही चलही? नहीं, ऐसे नहीं है। सिंगल स्क्रीन के भी अपन अपन जो है ना ब्यूटी होथे, खूबसूरती होथे। हर कोई, खास तौर से गांव गंवई के आदमी ना मल्टीप्लेक्स में नहीं जा सके, काबर कि वहाँ अंदर तक जाना, अंदर प्रवेश करना, ओकर बाद वहाँ पर खूब सारा गाड़ी रखे के पार्किंग के पैसा देना, ओकर बाद महंगा टिकट, ओकर बाद एक आपके पॉपकॉर्न तक साले हर 150 रुपया मिलथे, हर आदमी के बस के बात नहीं है। तो जो मजा सिंगल स्क्रीन में है वो कहीं ज़्यादा है बजाय इसके मल्टी स्क्रीन या जो मॉल वगैरह में होथे। और खास तौर से जो छत्तीसगढ़ के परिवेश में छत्तीसगढ़िया दर्शक मन है ना, वो सिंगल स्क्रीन ही पसंद करथे। जाओ फटाफट एंट्री करो, बढ़िया पिक्चर देखो और निकल लो। का लगथे कि अभी 21 साल हो गए छत्तीसगढ़ के बने और हमन मन जो विश्वास करे रहन कि सरकार ह मदद करही, सिंगल स्क्रीन थिएटर ला सब्सिडी मिलही, सिनेमा ला सब्सिडी मिलही, बहुत सारा प्रॉब्लम अभी भी खड़े है। ये समस्या समाधान नहीं हो तो का कहू ये बारे में? का होथे कि कोई भी जब नया चीज बनथे, कानून बनथे, थोड़ा टाइम लगथे और होमवर्क तगड़ा होना चाहिए। जो भी आप बना देवे ना, तय बना देवे, वही फिर आगे के मन फॉलो करथे। तो कोई भी नया नीति बनाए में टाइम लगथे, वही में टाइम लगथे। लेकिन मैं फक्र के साथ कहत हूँ कि ये लाइन में सरकार के ध्यान हवे, क्योंकि हमन के जो मुख्यमंत्री जी हैं ना, भूपेश बघेल जी, वो खुद एक बहुत बड़े कलाकार हवे, ओकर भाई भी विजय बघेल भी बड़े कलाकार है। तो मन बराबर टाइम दिस हे, ख्याल रखिस हे कलाकार मन के। और जो अभी नीति बनाए, सब्सिडी वगैरह दे है, मोला उम्मीद है कि बहुत एकन सिंगल स्क्रीन सिनेमा भी खुलवाही वो गांव गांव में। का लगथे कि छत्तीसगढ़ी सिनेमा, बहुत जन कहिथे कि हिंदी फिल्म के रीमेक होथे और ओमा कहानी में तो बहुत कम काम होथे, का आप मन के विचार है? ऐसे नहीं है, काबर कि कहानियाँ बहुत कम हवय और कहीं ना कहीं कोई ना कोई बात मैच कर जाथे, तो हमन कह देतन कि रीमेक है या चोरी करके बनाए, ऐसे नहीं है। वही वही घटना है जो परिवार में घटथे और जो भी राइटर कहानी लिखथे, मैं घलो एक राइटर हूँ, तो अपन जिंदगी और आसपास के जो दुनियादारी, ओमन के परिस्थिति देख के, ओमन से सीख लेके ओमन के कहानी बनात हूँ। तो कई एकन कहानी है जो घर घर में घटित होथे, जैसे सास बहू के झगड़ा है, हर घर में होतेच है वो। अब वो झगड़ा ले लेके बनावे तो बोलबे हिंदी फिल्म बन चुके, तो ऐसे थोड़ी होथे। तो एक महज संजोग है भाई, और जेन मन पूरा का पूरा उतार देथे वो गलत है, पूरा का पूरा रीमेक है, चुरा के बना देथे वो गलत है। बाकी तो थोड़ा बहुत मैच कर सकत है, वो एक संयोग हवे। का लगथे कि मोला आप मन कहो तो कहानी कमी है? अभी हमन मन जिस प्रोग्राम में आए हैं, भूलन the मेज, बड़ा अच्छा कहानी संजीव बख्शी जी लिखिस है। कहानी के यहाँ पे कोई टोटा नहीं है, भरपूर कहानी है। काबर कि छत्तीसगढ़ में गांव-गांव में कलाकार है, यहाँ के लोक साहित्य, लोक संगीत, लोकगीत सभी अपन मन के देश दुनिया में नाम कमाइस है। ससुरार गेंदा फूल के बात हो, चाहे पिपली लाइव के गाना रहिस हे, वो भी हमन मन के देश भर में बजिस हे। तो कहानियाँ तो बहुत हवे, मोला लगथे कि कहानी बहुत हवे, लेकिन आप मन भूलन दा मेच के जिक्र करे हो, ये कहानी एकदम हट के हवे। और कोई भी अलग हट के कहानी बनाबे ना, वो भी करोड़ों के पिक्चर बनाबे तो रिस्क रथे। तो डायरेक्टर मन वही फिल्म बनाथे जो आम जनता ओला आत्मसात कर सके, देखे। अलग हट के कहानी बनाना, जैसे मनोज वर्मा जी बनाइस भूलन दा मेच, बहुत रिस्की काम है, लेकिन वो रिस्क लिस तो आगे ओकर परिणाम सामने के राष्ट्रीय पुरस्कार ले गिस। अब स्कूल कॉलेज के लइका मन लव स्टोरी देखना पसंद करथे, तो जो भी बनाथे लव स्टोरी चलथे। तो इसलिए कहानी की कमी है ऐसा बोलना ठीक नहीं है। कहानी हवे, लेकिन लोग रिस्क नहीं लेना चाहे, एकर सेती वही घिसा पिटा सब्जेक्ट बनाथे मन। का लगथे कि हटके बनाही तो निश्चित रूप से सफल होही और इतिहास बनाही। का लगथे कि आप मन का सुझाव दो, आपके बड़ा दूरदर्शन में भी आप जब सिनेमा नहीं रहिस हे, सिनेमा रहिस हे, ओकर बाद में गैप आगे रहिस हे, बहुत लंबा अनुभव है आप मन के पास में कि छत्तीसगढ़ी सिनेमा कैसे अउ बेहतर हो सकत है और हमर संस्कृति, हमर भाखा, हमर बोली और हमर संस्कार, वो सब दिखे। का कह सकत हो, अपन मन से सुझाव का दे सकत हो? ये पब्लिक है, सब जानती है। आपके मन में एकदम ना उत्साह है कि महूँ फिल्म बनाहूँ, मोर पड़ोसी बना दिस, महूँ बनाहूँ, और लाख 2 लाख में कैमरा लेके निकल जाबे, आस पड़ोस के लइका मन ला इकट्ठा करके हीरो बना के चंदा करके फिल्म बनाबे, कभी सफल नहीं होबे। काबर कि जनता है, सब जानथे, ओला भी दिखथे कहानी कैसे, कतका खर्चा होय, आर्टिस्ट कैसे। तो अगर आप मन ला फिल्म बनाना है ना, तो आपकी हैसियत है, आर्थिक हैसियत, तो ही बनाओ। कलाकारों से चंदा मत करो बिल्कुल, कहानी पे लंबा काम करो। आखिर भूलन दा मेच के कहानी पे 4 साल काम करिस हो, तो ऐसा नहीं कि सुते सुते ख्याल आइस और सुबह उठ के कैमरा लेके चल दे। एक सशक्त कहानी होना चाहिए। कलाकारों का चयन, एक छोटा सा भी रोल हो, ओमे भी कलाकार फिट होना चाहिए, अच्छा रिहर्सल होना चाहिए, अच्छा कैमरामैन होना चाहिए, अच्छा कैमरा होना चाहिए, अच्छा पोस्ट एडिटिंग होना चाहिए, अच्छी पब्लिसिटी होनी चाहिए, तभी आप मन के फिल्म चलही। अगर सोचबे लाख 2 लाख में चंदा करके किसी भी ऐरा गैरा नत्थू खैरा के लेके फिल्म बना लो, कुछ भी स्टोरी, वो नहीं चलही। ये पब्लिक है, सब जानथे, सब समझथे। ओकर भी पैसा कीमती है, ओकर समय कीमती है। अपन टाइम और पैसा कोई खराब करे बर नहीं आए। बहुत अच्छा बात है। आप मन के मन के का बात है कि और का लगथे कि मन में कोई रह गए सवाल मैं नहीं पूछ पाया हूँ, तो मन में का रहे? बस मन में एक ही बात हवे कि मोरो भी इच्छा करत हे कि मैं खुद राइटर हूँ। अभी राइटर के सर्वश्रेष्ठ डायलॉग राइटर के पुरस्कार मिलिस, मोर खुद के फिल्म सिटी हवे, तो मन में मोर एक उद्गार है कि मैं भी एक फिल्म बनाऊँ बढ़िया सबको लेके। बहुत बढ़िया बात है, आप मन समय दे हो, एकर सेती बहुत बहुत धन्यवाद। मोर साथ में नरेंद्र ठाकुर अंटू भैया भी है, ओला भी धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।